कवचस्य विष्णुर्षिर्विराट् छन्दः चतुर्दश पुरुष उद्धारण अर्थे पाठे विनियोगः। ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी। विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी। मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति। भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मंत्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात् प्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात्। उर्विणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत्। गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नान फलं लभेत्। स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह। ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी। विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी। मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति। भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मंत्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात् प्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात्। उर्विणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत्। गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नान फलं लभेत्। स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह। ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी। विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी। मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति। भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मंत्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात् प्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात्। उर्विणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत्। गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नान फलं लभेत्। स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह। ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी।
विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनन्दा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् उर्मिणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नानफलं लभेत् स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनन्दा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् उर्मिणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नानफलं लभेत् स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनन्दा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् उर्मिणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नानफलं लभेत् स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनन्दा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे
शृणुयादपि पठेत् शृणुयादपि रोगी रोगात्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् उर्मिणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनन्दा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् उर्मिणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनन्दा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् उर्मिणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनन्दा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् उर्मिणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नान फलं लभेत्
पूजने च पातु मां शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूता वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षेत् गंगा त्रिपथगामिनी मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा अलकनन्दा च वामभागे पृथिव्यां यातु तिष्ठति भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठेत् शृणुयादपि रोगी रोगात्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् उर्विणी जनयेत् पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत् गंगा स्मरण मात्रेण निष्पापो जायते नरः यः पठेत् गृहमध्ये तु गंगा स्नान फलं लभेत् स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत् यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलैः सह इति श्री विष्णुयामले शिव पार्वती संवादे गंगा कवचम् सम्पूर्णम्।